अस्सलाम वालेकुम छा हाल आहे ख़ुशि आहियो ठीकु ठाक ॾियो हवालो कीअं भला ग्रामर में इम्प्रूवमेंट थींदी थी वञे न की न थींदी वेंदी हूंदी मूंखे कमेंट्स तव्हां कयो कोन था कंजूस पंहिंजे उस्ताद खे कमेंट्स बि नथा करे सघो जेके मुफ़्त में आहिनि अॼु ऑक्सफोर्ड प्रैक्टिस ग्रामर जो यूनिट कंदासीं 7 जंहिंमें स्टेट वर्ब्स एंड एक्शन वर्ब्स आहिनि हाणे स्टेट वर्ब्स इन्हनि खे छो थो चयो वञे छो त इन्हनि में माना इन जी माना असां कंदासीं त इहा आहे हालत यानी उहे जेके हालत वारा वर्ब्स हुजनि मेन वर्ब्स हुजनि कम हुजनि एक्शन वर्ब्स जंहिंमें जिस्मानी हरकत हुजे मूवमेंट हुजे इन एक्शन वर्ब्स खे डायनामिक वर्ब्स बि चयो वेंदो आहे डायनामिक वर्ब्स बि चयो वेंदो आहे त अचो त बिल्कुलु इन खे कंदा हलूं इन में नंबर पहिरियों आहे स्टेट्स एंड एक्शन्स यानी हालतूं ऐं एक्शन्स माना अमल कमड़ा कारड़ा माना रंग जा कारड़ा नथो चवां स्टेट्स एक्शन्स हिकिड़े पासे ॾियूं स्टेट्स जा वर्ब्स ॾिना विया आहिनि ॿिए पासे ॾियूं एक्शन वर्ब्स ॾिना विया आहिनि अच्छा मां तव्हांखे इहा बि ॻाल्हि ॿुधाईंदो हलां त इहे वर्ड्स ज़रूरु न आहे त जेके ही चंद वर्ड्स आहिनि इहे ई तव्हां पढ़ो ऑक्सफोर्ड एडवांस लर्नर डिक्शनरी या लॉन्गमैन डिक्शनरी ऑफ कंटेम्पररी इंग्लिश मेरियम वेबस्टर मैकमिलन्स कॉलिन्स देयर आर सो मेनी डिक्शनरीज़ उन्हनि में इहे जेकॾहिं वर्ड्स ॾिसंदव त इन्हनि वर्ड्स खां पोइ लिखियलु हूंदो नॉट नॉर्मली यूज्ड इन कंटिन्यूअस टेंसिस या प्रोग्रेसिव टेंसिस त प्रोग्रेसिव टेंसिस मां तव्हांखे पढ़ाया आहिनि कंटिन्यूअस टेंसिस मां तव्हांखे पढ़ाया आहिनि जे न त असां HST यानी गवर्नमेंट जॉब्स जे लाइ बि इहे वीडियोज़ अपलोड करे रहिया आहियूं उन्हनि में ॾिसंदव त मां हुते वर्ड्स जो 20 मिनट्स में ई सभु वर्ड्स एक्टिव वॉइस पैसिव वॉइस बि उन में करे छॾिया आहिनि त उहो तव्हां भली ॾिसी सघो था थी सघे थो त हुनजी लिंक बि ईंदी हुजेव पोइ हेॾो अचेव या हेॾो अचेव लिंक ईंदी हूंदव अचो त इन खे कयूं स्टेट मीन्स समथिंग इज स्टेइंग द सेम हालत जो मक़सदु या मतिलबु इहो आहे त उहा शइ जेका बिल्कुलु उअं ई रहे साॻी रहे एन एक्शन मीन्स समथिंग हैपनिंग अमल वारनि लफ़्ज़नि जो या जेके वर्ब्स आहिनि फ़इलनि जो मक़सदु इहो आहे त उहे शयूं थींदियूं रहनि समथिंग हैपनिंग यानी काई शइ थी रही आहे द फ्लेट इज़ क्लीन फ्लेट साफ़ सुथरो आहे आई एम क्लीनिंग द फ्लेट मां फ्लेट खे साफ़ करे रहियो आहियां बुहारी रहियो आहियां उन जी मिटी वग़ैरह ख़तमु करे रहियो आहियां द फार्मर ओन्स द लैंड हारीअ वटि ज़मीन आहे या हारी ज़मीन जो मालिक आहे द फार्मर इज़ बाइंग द लैंड हारी ज़मीन ख़रीद करे रहियो आहे द बॉक्स कंटेन्ड ओल्ड बुक्स हाणे कंटेन्ड माना मुश्तमिल जेको दॿो आहे उहो पुराणनि किताबनि ते मुश्तमिल आहे यानी उन दॿे में पुराणा किताब मौजूदु आहिनि ही पुट्स द बुक्स इन द बॉक्स ही किताब दॿे में यानी उन दॿे में विझे थो या विझंदो आहे ॾिसो था त हिकिड़े में अमल थिए थो ॿिए में अमल नथो थिए हाणे कुझु हेठि वरी लाइन में ॾिना विया आहिनि सम स्टेट वर्ब्स कुझु स्टेट वर्ब्स ॿिया बि ॾिना विया आहिनि पर इन खां अलावा बि आहिनि तव्हां पाण बि स्टडी कयो बी आहे बिलीव आहे बिलीव माना बी माना हुअणु थियणु बिलीव माना यकीन करणु बिलोंग माना ताल्लुक़ हुअणु या रखणु कंसिस्ट ऑफ माना मुश्तमिल कंटेन डिपेंड ऑन डिज़र्व तव्हां वधीक हिन जी मीनिंग डिक्शनरी में ॾिसी सघो था डिज़र्व एग्ज़िस्ट हेट नो लाइक लव मैटर मीन माना मतिलबु हुअणु या मतिलबु थियणु own
need, pay for, remember, resemble माना कहना मुशाबत रखणु या थियणु, seem ॾिसण में अचणु, लॻणु, understand सम्झणु। हाणे इहे कंटिन्यूअस में तव्हांजा लफ़्ज़ इस्तेमालु न थींदा आहिनि। जेकॾहिं वरी थींदा त उन्हनि जी वरी माना स्टेट न हूंदी, उन्हनि जी वरी डायनामिक हूंदी या एक्शन टाइप माना हूंदी। त वधीक तव्हां डिक्शनरीअ खे बि ॾिसी फॉलो करे सघो था मुंहिंजा सुहिणो साईं। हाणे अचो त इन जो ॿियो हिसो पढ़ूं। ॿिए हिसे में अथसि यस नंबर ॿियो, आई थिंक या आई एम थिंकिंग एटसेट्रा। हिते ॾिसो वरी कीअं थो थिए, स्टेट्स सिंपल टेंसिस। जेकॾहिं मां तव्हांखे मथे में ॿुधायुमि न त इहे वर्ड्स कॾहिं स्टेट्स बि हूंदा आहिनि, कॾहिं डायनेमिक बि हूंदा आहिनि, एक्शन बि ॾेखारींदा आहिनि। अचो वरी आहे एक्शन्स। थिंक ॾिसो स्टेट आहे, वरी थिंक साॻियो ई वरी तव्हांजो छा थो थी वञे, बिल्कुलु एक्शन वर्ब्स थो थी वञे। एक्शन सिंपल और कंटिन्यूअस। हाणे एक्शन में जॾहिं हुजे तव्हांजी मर्ज़ी आहे उहो तव्हां सिंपल में इस्तेमालु कयो, तव्हांजी मर्ज़ी आहे तव्हां कंटिन्यूअस में इस्तेमालु कयो अकॉर्डिंग टू सिचुएशन कंडीशन। पर जेके स्टेट आहिनि उहे सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु सिंपल में थींदव, सिंपल टेंसिस में थींदव, सिंपल मॉडल्स में थींदव। अचो आई थिंक यू आर राइट माना मां मञां थो त तूं सही आहे। ॾिसो था ब्रैकेट में हुनजी माना बि ॾिनी वई आहे, बिलीव माना मञणु, यकीन करणु, यकीन कर। हिते सोचणु न थींदो, आई एम थिंकिंग अबाउट द प्रॉब्लम, मां हिन मसइले या हिन हिसाब जे बारे में सोचे रहियो आहियां, सोच वीचार करे रहियो आहियां। वी हैव 3 cars, असां वटि 3 गाॾियूं आहिनि, माना ओन माना मां 3 गाॾियुनि जो मालिक आहियां। वी आर हैविंग लंच, ॾिसो ब्रैकेट में ईटिंग, असां मंझंदि जी मानी खाई रहिया आहियूं। आई कम फ्रॉम स्वीडन मीन्स लिव इन, मां ईअं न त मां स्वीडन खां अची रहियो आहियां, न मां स्वीडन जो आहियां, मां स्वीडन में रहंदो आहियां। क्लियर, या मुंहिंजो स्वीडन सां ताल्लुक़ आहे। आई एम कमिंग फ्रॉम स्वीडन माना उहो उन ई वक़्तु जंहिं वक़्तु ॻाल्हि करे थो उन ई वक़्तु स्वीडन मां हू अची रहियो आहे, सफ़र करे रहियो आहे माना ट्रेवलिंग माना अची रहियो आहे। आई सी योर प्रॉब्लम, मां तुंहिंजो मसइलो सम्झां थो, अंडरस्टैंड लिखियलु आहे, ब्रैकेट में मीनिंग बि लिखियलु अथसि। मार्क इज़ सीइंग हिज बॉस, मॉक इज़ सीइंग हिज बॉस, मॉक पंहिंजे बॉस सां जेको मथां सुपीरियर हूंदो आहे उन सां मिली रहियो आहे, उन सां मुलाक़ात करे रहियो आहे। डू यू सी दैट हाउस, छा उहो घर तोखे नज़र अचे थो, उहो घर जेको आहे तोखे नज़र अचे थो। आई सी डैनियल क्वाइट ऑफन, मां घणे भाङे डैनियल सां मिलंदो रहंदो आहियां। हाणे हिते तव्हां ईअं बि चई सघो था आई एम सीइंग, वरी मिली रहियो आहियां। दिस पिक्चर लुक्स नाइस, हीअ तस्वीर ॾिसण में सुठी थी लॻे। आई एम लुकिंग एट दिस पिक्चर, मां हिन तस्वीर ॾांहुं ॾिसी रहियो आहियां। नूर मिठे जो कस, मां हिन वक़्तु न तस्वीर त आहे बि कोन कंहिं, तव्हांखे मां ॾिसी न रहियो, ॾिसी रहियो आहियां, तव्हां मूंखे ॾिसी रहिया आहियो। शी अपीयर्स वेरी नर्वस, हूअ घबरायल थी लॻे, हूअ घबरायल थी नज़र अचे, या हूअ घबरायल आहे। शी अपीयर्ड इन अ फिल्म, हूअ फिल्म में छा आहे अदाकारी करे थी, या हुन अदाकारी कई, माज़ी में हुन फिल्म में अदाकारी कई, या शी वॉज अपीयरिंग इन अ फिल्म, हूअ फिल्म में अदाकारी करे रही हुई। हाणे उन खां पोइ आहे द बैग वेड, वेड
weighed 5 kilos. जेका थैली या बैग या थैलो 5 किलनि ते मुश्तमिल आहे, यानी उन जो जेको वज़न आहे उन जो 5 किलो वज़न आहे, 5 किलनि ते तॾहिं त चवां मां मुश्तमिल आहे। They weighed, pronunciation नोट कयो, weighed, they weighed my bag, उन्हनि मुंहिंजे थैले जो वज़न कयो। They were weighing my bag, उहे मुंहिंजे थैले जो वज़न करे रहिया हुया। The coat fits in the right size, कोट पूरो आहे। द कोट फिट्स माना मूंखे कोट पूरो आहे, मीन्स इज़ द राइट साइज़, माना उन जी जेका साइज़ आहे उहा पूरी आहे मूंखे। आई एम फिटिंग अ लॉक टू द विंडो, मां दरीअ ते तालो लॻाए रहियो आहियां या फिट करे रहियो आहियां। ॾिसो था त हिकिड़े में स्टेट वर्ब्स थो थी वञे, ॿिए में तव्हांजो एक्शन वर्ब्स थो थी वञे या डायनामिक वर्ब्स थो थी वञे। These examples with the verb be are about how people behave. वरी हेठि कुझु जुमला ॾिना विया आहिनि। These examples with the verb be, जेके ही जेके मिसाल आहिनि जंहिंमें बी लफ़्ज़ आहे, उहो छा के थो शो करे लफ़्ज़ माण्हुनि जे सुलूक खे, वर्ताव खे शो थो करे, ज़ाहिर थो करे त उहे उन्हनि जो बर्ताव कीअं आहे। कीअं? परमानेंट क्वालिटी, टेम्पररी बिहेवियर। परमानेंट क्वालिटी यानी उन जी जेका ख़ासियत आहे उहा जेका बिल्कुलु थींदी हुजे, ऐं टेम्पररी माना आरज़ी, हिकिड़ी आहे दाइमी, ॿी आहे आरज़ी सुलूक हुजे। ऐं परमानेंट क्वालिटी यानी दाइमी ख़ासियत, टेम्पररी बिहेवियर आरज़ी बर्ताव या सुलूक हुजे। क्लियर इज़ अ वेरी सोशबल पर्सन, हा यानी क्लियर जेका आहे उहा समाजी शख़्सियत आहे। Andrew is being very sociable today. Andrew छा थो थी वञे, तमामु घणो छा थो थींदो वञे, समाजी माण्हू अॼुकल्ह थींदो थो वञे माना हू समाज सां पहिरियों तालुक़ु वग़ैरह न पियो रखे, हाणे समाज सां हुन जो तालुक़ु थींदो थो वञे ऐं मशहूरु बि थींदो थो वञे, समाजी कम बि कंदो थो वञे, माना हाणे इन जो बिहेवियर मटिबो थो वञे। दैट मैन इज़ एन इडियट, इहो माण्हू बेवकूफ़ आहे, माण्हू ई न आहे, असां माना परमानेंट थी वई हुन जी क्वालिटी आहे। यू आर बीइंग एन इडियट दिस मॉर्निंग, यू आर बिहेविंग लाइक एन इडियट, यानी हू हूअं ॾाढो सुठो हूंदो आहे, पर हिते छा थो चएसि, यू आर बिहेविंग एन इडियट दिस मॉर्निंग, अॼु सुबुह जो तव्हांजो जेको बर्ताव आहे, सुलूक आहे, उहो बेवकूफ़नि वांगुरु तव्हां करे रहिया आहियो। जेको तव्हां सुलूक करे रहिया आहियो, जेको तव्हां असां सां बर्ताव करे रहिया आहियो, उहो बेवकूफ़नि वांगुरु लॻी रहियो आहे। क्लियर? उन खां पोइ आहे हेठि अचोसि, छा थो चवे, वी यूज़ एम आर इज़, असां एम आर इज़ बीइंग ओनली टू टॉक अबाउट बिहेवियर, नॉट अबाउट अदर थिंग्स। आई एम बेटर नाउ थैंक्स, मां हाणे सही आहियां, सेहतमंद आहियां। आर यू रेडी, छा तव्हां तयारु आहियो? इज़ एनी वन इंट्रस्टेड, छा को इन में दिलचस्पी ॾेखारे थो, छा को इन में दिलचस्पी ॾेखारे थो या छा इन में को दिलचस्प आहे। नंबर 3, आई एम लाइकिंग एटसेट्रा, साॻियो ई हिकिड़ो स्टेट थो थिएसि, ॿियो वरी मथे जीअं थिंक ऐं थिंकिंग करे आयासीं।
We can use some state verbs in the continuous to talk about a short period of time. असां कुछ state verbs इस्तेमाल कंदा आहियूं कंहिं मख़सूस वक़्त जे लाइ. कीअं? Permanent state, simple tense. Short period, continuous tense. यानी continuous में जॾहिं इहो हूंदो त कंहिं मख़सूस वक़्त जे लाइ असां इस्तेमालु कंदासीं. I love या enjoy parties. मां पार्टीज़ पसंदि कंदो आहियां. I am loving enjoying this party. मां हिन पार्टीअ में मज़ो माणे रहियो आहियां. मूंखे हिन ई पार्टीअ में मज़ो अची रहियो आहे. मां हिन ई पार्टीअ में ख़ुशी महसूसु करे रहियो आहियां. दिलचस्पी महसूसु करे रहियो आहियां. ॾिसो था माना पूरी थी वञे न. I like school. मां मदरसो पसंदि कंदो आहियां. I am liking school much better now. हाणे मां इस मदरसे खे वधीक पसंदि करे रहियो आहियां. Holidays cost a lot of money. मोकल यानी हॉलीडेज़ जेके मोकलुनि ते जेको सैर सपाटे ते वेंदा आहियूं उन में काफ़ी पैसा ख़र्च थींदा आहिनि. This trip is costing me a lot of money. ही सैर सपाटो मूंखे तमामु घणा पैसा ख़र्च कराए रहियो आहे या हिन ट्रिप ते हिन सैर सपाटे ते मुंहिंजा पैसा तमामु घणा ख़र्च थी रहिया आहिनि. Sometimes we can use either the simple or the continuous with no difference in meaning. Hey, exceptions. कॾहिं कॾहिं वरी इन्हनि जे माना में बि को फ़र्क़ु न हूंदो आहे. असां ॿिन्ही मां को बि इस्तेमालु करे सघूं था. You look well. तूं ॾिसण में सही आहीं, सेहतमंद थो लॻी. You are looking well. तूं सही नज़र अची रहियो आहीं. तूं सेहतमंद नज़र अची रहियो आहीं या ॾिसण में अची रहियो आहीं. We feel a bit sad. असां थोरो उदास महसूसु कयूं था. We are feeling a bit sad. असां थोरो उदास महसूसु करे रहिया आहियूं. त इहो हुयो यूनिट 7 स्टेट वर्ब्स एंड एक्शन वर्ब्स जेके मूं तव्हांखे पढ़ाया. बिल्कुलु तव्हांखे इहो बि सवालु उभरंदो हूंदो थी सघे थो त साईं इन जो जेके आहिनि सो एक्सरसाइज़ बि ॿिए पेज ते आहिनि त बिल्कुलु मां उहे बि तव्हांखे कराईंदुसि. उहे बि मां कराईंदो वेंदुसि तव्हांखे. पर थोरो असां प्रेज़ेंट सिंपल टेंस जा चाढ़ाई करे वठूं त पोइ वरी असां एक्सरसाइज़िस खे बि टच मथां कयूं. क्लियर? या मां वरी बि ॾिसंदुसि त थी सघे थो त मां ईंदड़ में एक्सरसाइज़ वग़ैरह करायां. वधीक तव्हांजो इंट्रस्ट आहे कामेंट्स कयो त एक्सरसाइज़ बि शुरू कयूं या जेको मां हीउ कमु करे रहियो आहियां सिर्फ़ु इहो कमु हुजे. न त असांखे जेको सम्झ में ईंदो उहो ई कंदा हलंदासीं जेको कंदा आया आहियूं. त पोइ उमेदु आहे त हीउ यूनिट तव्हांखे सम्झ में आयो हूंदो. जेकॾहिं न आहे आयो त इनखे ॿीहर पढ़ो, ॿीहर सम्झो, पंहिंजे मिटनि माइटनि दोस्तनि पाड़े वारनि खे बि ॿुधायो. तालीम खे पाण ताईं महदूद न रखो. शेयर कयो, कंजूस न थियो. शेयर कयो, ज़िंदा दिलि थियो, ख़ुशि मिज़ाज थियो, एजुकेशनिस्ट थियो, नेरो माइंडेड न थियो, ब्रॉड माइंडेड थियो. त पोइ वठूं था ईंदड़ सबक़ ताईं इजाज़त. तव्हां असांजो धणी निगहबान. अल्लाह हाफ़िज़. टेक केयर. बाय बाय.